कहाँ है? कहाँ है? अबे! साले अंधा है। तू मेरे को अंधा समझता है बे? ये कूदत रिहिस ता। बछरू कोई दू गोड़ के रही बे? ये कूदत रिहिस हे। बछरू नो हे रे। अच्छा। ये बड़े जई बन भैंसा हे तइसे लगथे। काबर अइसे अड़िया खड़े तीन पता चलत हे बन भैंसा हे तइसे। पर पता लगात हँव मैं। रे। का ए? लइका जात, दाऊ ह सुते हे, बोरर बोरर नरियात हे। चल भाग, एक थापड़ दूँ। काबर भागे ते बोला? चलो। दाऊ से काम हे त दाऊ ले नहीं बोला त कोन ले बोलो? हो गे। अरे का काम हे मोला बोल। तैं कोन हरस? मैं दाऊ के मुंशी हरंव। अच्छा, मतलब दाऊ के नौकर हरस। येकर तो कोई इज्जते नहीं है। बस। अभी ये साला मेरे को पूरा पूरा जानता नहीं है। हाँ, हाँ, अभी जाता हूँ, फिर बताता हूँ। तैं का समझे? मोला गोबर माटी बिनइया समझे रे? त का होगे, दाऊ के पैसा में तो पलत हस ना। त कइसे फोकट में कर तैं ज्यादा बकवास झन कर, दाऊ ले बुला। अरे दाऊ ले बोल ना। चौकीदार। ओए। बेटा। हाँ। काकर सपेटा म आगे रे? कइसे होगे? इहाँ बड़े बड़े अधिकारी आथे। आथे। बड़े बड़े नेता आथे। आथे। जी सिवाय तोला मोला बातें नहीं करे। हाँ। चौकीदार जी। हाँ। मुंशी जी बोलथे। हाँ। अब ये का कथे? दाऊ कहाँ हे बता? दाऊ कहाँ हे बता? अबे, एती मत आ, एती रे, एती रे। अबे तैं मत भाग ना बे। त डरवाथस। महूँ ल लगत हे कनी। अगर तैं भागबे नहीं, हाँ। तोर ले मैं अगवा दूँ, मैं बता दूँ। तैं हस तातिक पर मैं कनाड़े हँव। खड़े रह। एक काम करथन। दाऊ ल बलाथन। हाँ। दाऊ ल बलाबो। हाँ। बने हो जाही। लेकिन नाम ला पूछ ना। हाँ, पूछ ना। ये रे, रे। का ए? काकर घर के लइका हस? मैं हा? हाँ? मैं नारायण के लड़का हूँ। नारायण के लड़का? हाँ। ओकर टूरा? हाँ। ओकर बेटा? अरे हाँ। अरे हाँ रे, इही लुकाय तोर ददा ला। चुप रह, नहीं डोकरा के जगह तोला भीतरा दूँ मैं। नहीं। मच्छर उहाँ खाही नहीं, ते दिन पता चलही, चौकीदार उरक गे, ओका कहिके देखत रहिबे। तोर का नाम हे? मोर नाम? हाँ। मोर नाम सूरज हे। चौकीदार? ये सूरज हो कथे? हाँ। तभे अति गरम हे। मोला त आघू ले जरत रिहिस। मोला तभे तात तात लगत रिहिस। हाँ। एक काम कर। हाँ। हमला जरना भुंजाना नहीं हे। नहीं हे। दाऊ ल बला देथन। हाँ। जर जाय चाहे भुंजा जाय। अगर वो जर भुंजा जाही ना, हाँ। फायदा हम दुनों झन ला बेटा। कइसे? ओकर जितना भी दौलत खेत खार हे, हाँ। हमारा तुम्हारा आधा आधा। मजा आ जाही। टूरी को भी काटेंगे आधा आधा। ओला नी जे वइसे। त ओला अइसे करबो। कइसे करबो? ओकर बिहाव कर देबो, ओकर बिदा कर देबो। बिदा कर देबो। हे नहीं? हाँ। चले, चल, दाऊ कर, दाऊ, दाऊ। ये दाऊ जी! सामने खड़े हो, इतना जोर से आवाज लगाथस, कान के पर्दा फाड़ देबे। हव जी। ओ, हव जी बोलथस। धोखा हो गे। अरे, सामने में बैठे हो, का काम लेके आथस, धीरे बोलते वो समझ में आ जातिस। इतना जोर से आवाज लगा, का जरूरत हे? त अइसने नहीं कहते, एकदम खिसिया गे रहे, दउआ हम डर्रा गे रहे। कस रे मुंशी, थोड़ा बहुत अकल हे कि नहीं हे तोला? अरे, अइसे धीरे से आवाज लगाथस, तोर कान में आवाज भी नहीं आथे। त तुही मन तो धीर लगा के कहे के ना। धीर लगा के, एकर मतलब का धीरे से बोलना, माने कान में आवाज अइसे करके बोल। मीडियम बोलते मोला समझ में आ जातिस। त वइसने मीडियम बोलना नहीं दिक्कत हो जी। अपन तो वो खिसिया तो से हूँ। नारायण के टूरा हे। नारायण के? टूरा हे। अरे तो नारायण डोकरा हमर का बंद हे त कहाँ टूरा हे ओकर? आज छट्ठी मनाबो। चुप बे। तोला साले छट्ठी मनाए सूझत हे। एती मैं बइगा खोजे के प्लान में हँव। ये मन मोला पागल कर दिही। हाँ? ये दाऊ पागल, वो टूरा पागल। नारायण के टूरा हे कथे त नारायण डोकरा हमर घर हे, कहाँ को का टूरा ही कथे। एला ना, हाँ? तिली गुड़ खाए के शौक लगत हे। त मैं का करों? सोंठ गुड़ ला, हाँ? आहा जा जा लाड़ू बना के कर मुँह में गोंद दे दाऊ के। दाऊ जी, हाँ मुंशी। मोर बात ला नहीं समझो अरे मालिक। बात ला सही तरीका से बताबे तब तो समझ में आही। नारायण के टूरा जे पढ़े गे रिहिसे। अच्छा, जेकर कारण नारायण 50,000 कर्जा ले रहिस ते। हाँ, उही, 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 उही आय हे। लेकिन का काम लेके आय हे मोर कर लाके, का जरूरत रहिस हे? वो ह तुही मन ला बताहूँ कथे दउआ, हमला नहीं बतान कथे दउआ। ठीक है मुंशी, कहाँ है, बुला के ला। हाँ। मैं बात करता हूँ ओकर से। ये रे सूरज। हाँ मुंशी। देखा तोर मूरत। आ गयो जी। कहाँ हस रे? ए डाहन जी। अरे, अरे, दुरिहा में रह बे। त तोर जगह आना भी कोन चाहत ता? बात के अभी कनिहा जरदार रहिस। पर एक काम करिस रे। का? कनिहा पीरा मारिस हे कइसे? अच्छा। ओ दे दाऊ बोला, चल, चल जा, राम राम दाऊ। राम राम बेटा, राम राम। ते का काम लेके आस हमर घर बेटा? मोर बाबूजी कहाँ हे दाऊ? तोर बाबूजी? हाँ। तोर बाबूजी ला हम का जानबो बेटा? अरे कइसे नहीं जानो जी, मोर माँ तो बोले कि तुमन नौकर मन मोर बाबूजी ला मारत पीटत लाहे करके। तोर माँ तोर कर झूठ बोलिस हे बेटा। तोला तो पता रहे, तोर बाप हमर से 50,000 कर्जा ले हाँ दाऊ। अउ 6 महीना में लौटाहूँ कहे रहिस हे। मुंशी चौकीदार तोर घर में पैसा के वसूली बर गिस हे, मोला तो लगथे तोर बाप कहाँ तो निकल के दाऊ, मोर बाबूजी ऊपर ऐसे गलत इल्जाम मत लगाओ दाऊ। तोर बाबूजी ऊपर गलत इल्जाम बोलथस? अगर सही समय पैसा लौटा देतिस अउ कर्जा से मुक्त हो जातिस, मोला तो लगथे तोर बाप कहाँ तो जाके मर गिस। नहीं दाऊ, मोर बाबूजी के ईमानदारी के मिसाल तुम पूरा गांव देथे अउ तुमन मोर बाबूजी ऊपर गलत इल्जाम लगात हव। अच्छा, देखा समझ से, ये दोगला हे, ये झूठा हे, ये बेईमान हे। बोलत कोन ला समझ में आथे? ओकर ददा ल कहत हंव, पैसा नहीं दे कहिके। तोर बाप के ईमानदारी के मिसाल पूरा गांव देथे बोलत ना? हाँ दाऊ। अतना ईमानदार रहितिस त समय में पैसा लौटा देतिस। अउ तोर बाप के अतना चिंता हे त तोर बाप के कर्जा छूट के बता। हाँ दाऊ जी, मैं आपके घर में काम करहूँ अउ अपन बाबूजी के ईमानदारी पेश करहूँ दाऊ जी। ठीक हे बेटा, ते मोर घर में काम करहूँ बोलत हस। हाँ दाऊ। मेहनत मजदूरी काम हे, अपन बाप के कर्जा ला छूट के बताबे। हाँ दाऊ। मुंशी। जी दाऊ। नारायण के लड़का जे आहे ना, हाँ, ते मेहनत मजदूरी करके अपन बाप के कर्जा छूटे बर लग गे। अब बने बात हे। ठीक हे? हाँ। अउ कोई भी काम में लगा देथन, अउ कर्जा के छूटत तक काम करवाथन। का काम में लगा दे? पढ़िया लइका हे, अभी कोई भी काम बोलबे तो काम ला छोड़ के भाग जाही। हो सकथे। आज मैं पंचायत गे रहेंव तो किरण फोन लगा रहिस कि रायपुर से वापस आत हंव। किरण आवत हे? हाँ मुंशी। हाँ, त दाऊ। एक काम कर, हाँ, ए स्टेशन भेज दे, किरण के सामान ला पकड़ के लाही अउ किरण ला साथ में ले आही। ठीक हे। लेकिन एक काम करबे मुंशी। कइसे? ये भी तरफ से दाऊ घर काम नहीं करबे, काम ला छोड़ के भाग गे। हो सकथे। पीछे पीछे तुमन ला देखत जाना हे, अउ अगर काम ला छोड़ के भागही तो तुरंत पकड़ के लेके आना हे। ओला तुमन चिंता मत करो, एला कइसनो करके घेराबंदी करके डोरी दाम करके घर ले आबो हम। ठीक हे मुंशी, तुम जाओ, उस सूरज ला बोल दे स्टेशन जाही लाए बर। हाँ, हाँ। अरे सूरज। हाँ मुंशी। इधर आ रे। का होगे जी? सुन। हाँ। हमर किरण मालकिन हा। हाँ। पढ़े ल गे तिहाँ ले आत हे। दुरुग के स्टेशन जाबे। हाँ। अउ दुरुग के स्टेशन ले हमर किरण ला धर के आबे। लाय बर तो ला लूहूँ मुंशी, पर वो कते कर रही जी? वो स्टेशन के पहली प्लेटफार्म नंबर के, हाँ। पहली बिजली खंभा कर। अइसे का? ले तो जाथंव मुंशी। चल जा। हाँ। ए चौकीदार, चल टूरा के पाछू पाछू जाबो रे। हाँ। चल। अउ टूरी? टूरी। ये रे। ओए। ये का वाले रे? मैं जान रहेंव मुंशी। का वाले? ए खीसा ले मोबाइल ल निकालही। तहन? तहन कही। का? पतली कमरिया मोरे आय हाय हाय। तिरछी नजरिया मोरे आय हाय हाय। साले किस काम में आया है और क्या काम में लग गया। पतली कमरिया तोरी, हाय, हाय। लचके कमरिया तोरी, हाय, हाय। बस! ओए! तेरा कनिहा को तोड़ दूंगा ना, इधर जाके नहीं, उधर जाके, एक जगह खड़े रहेगा। अबे, ओ किरण में ध्यान दे, सूरज में ध्यान दे। हाँ। ये कहीं वाले हो, हमला का करना है? हाँ। चल बे, चल। चल दई, मोर बाबूजी ह तो बोले ट्रेन ले उतरबे बेटी, अउ बिजली खंभा कर खड़े रहिबे कहिके। नौकर ला भेजहूं कहे, नौकर तो कोई ढान दिखाई नहीं देथे, लेकिन बिजली खंभा तो इही हरे, इही जग जाके खड़े रथों। तब वो मुंशी तो बोले कि ओकर लड़की किरण रायपुर से आथे करके, अउ बोले कि स्टेशन के पहिली बिजली खंभा पड़ही, वही पास खड़े रही करके। इही दिखत हे एक कन टिप टॉप हीरोइन टाइप। का पता इही दाऊ जी के लड़की होही, एक बार पूछ ही लेथंव। ए, सुन तो। काय, बता ना। सुनत हस? काय होगे? अई, ये तो सूरज के आवाज असन लगथे। कहीं सूरज तो नहीं होही ना? एक बार देख लेथों। सूरज, तैं? किरण, तैं? तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। ओए! हाँ? हाँ? अभी टूटेगा नहीं, तइसे लगथे रे। हाँ? सूरज? हाँ किरण। तैं इहाँ का करत हस सूरज? मैं तो दाऊ जी घर नवा नवा नौकर लगे हूँ किरण। का? हाँ किरण। तैं हमर घर नौकर लगे हस सूरज? हाँ किरण। तोला अइसे का चीज के कमी रे सूरज? तैं हमर घर नौकर लगे हस? तोला तो पता है ना किरण कि मोर बाबूजी कोई दाऊ जी से 50,000 कर्जा ले रहिस करके। हाँ सूरज। वो दाऊ जी तोर बाबूजी हे किरण। तैं का बोलत हस सूरज? हाँ किरण, वो 50,000 कर्जा ला मोर बाबूजी नहीं पटा सकिस ना किरण, त तोर बाबूजी मोर बाबूजी ला बंदी बना ले। ऐसे नहीं हो सके सूरज। ऐसे हो चुके किरण। अगर तोला मोर बात में विश्वास नहीं किरण, तैं मोला छोड़ सकथस किरण। ऐसे झन बोल ना सूरज। तोला मोर बात में तो विश्वास हे ना किरण? हाँ सूरज। सुनत हस किरण, अगर तुम्हर घर में कोई सियान असन दिखही ना किरण, हाँ। तैं मोला जरूर बताबे किरण, हो सकथे मोर बाबूजी होही किरण। ले ठीक हे सूरज, मैं अपन घर जाहूँ, हमर घर में कोई भी सियान असन होही ना, त तोला देख के जरूर बताहूँ सूरज। चल किरण, रास्ता बहुत लंबा हे, तोला जात जात पूरा बात बतात हँव किरण। हाँ सूरज। हाँ किरण। मोला तोर बर लगे हे बानी वो। हेलो। मोला तोर बर लगे हे बानी वो। मोला तोर बर लगे हे बानी वो। मोला तोर बर लगे हे बानी वो। मोरे हवि न जानी राजा जी, मोरे आवन न जवानी राजा जी। मोला तोर बर लगे हे बानी वो। मोला तोर बर लगे हे बानी वो। अभी उमर हवि न जानी राजा जी, मोरे आवन न जवानी राजा जी। जा जाही पर छोड़ो नहीं, मोर बानी हवय वो, मोर बानी हवय वो। अभी उमर हवि न जानी राजा जी, मोरे आवन न जवानी राजा जी। मोला तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी वो। तन मा आगी बरत वो तोर मीठ बोली ला सुन। उदासी रे बैरी तोर सुरता ला वो गोरी। तन मा आगी बरत वो तोर मीठ बोली ला सुन। आथे रवासी रे बैरी तोर सुरता ला वो गोरी। जा जाही पर छोड़ो नहीं, मोर बानी हवय वो, मोर बानी हवय वो। अभी उमर हवि न जानी राजा जी, मोरे आवन न जवानी राजा जी। मोला तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी वो। आँखी गड़ गे बानी उमरी मा, कई ददा गरी दी गई मा, दिल करते हो न जानी राजा, आवन दे न जवानी गा। ये आँखी गड़ गे बानी उमरी मा, कई ददा गरी दी गई मा, दिल करते हो न जानी। जवानी राजा, आवन दे ना जवानी गा। अपन मया के गरी म राजा, अपन मया के गरी म राजा, मोला फँसाही ना, तैं हा मोला फँसाही ना। मोला तोर बर लगे हे पानी वो, मोला तोर बर लगे हे पानी वो। अभी उमर हवे नदानी राजा जी, मोरे आवन दे ना जवानी राजा जी। मोला तोर बर लगे हे पानी वो, मोला तोर बर लगे हे पानी वो। अभी उमर हवे नदानी राजा जी, मोला तोर बर लगे हे पानी वो। ये है। अबे, इसका गोली किधर गया रे? पता ही नहीं चला। वो में तो गोलीच नहीं है। बगैर गोली के बंदूक लाता है, कोई दिन जरूरत पड़ेगा, साले दूसरा बंदूक वाले हमको टिप के भाग जाएगा। चल बे, घर जाते हैं। मजा आ गया ना? वो दिन के शूटिंग आज हमार पूरा हो गए। पूरा हो गए। लेकिन दाऊ ल नहीं बताना है। दाऊ ल बताबे, तोर पत्ती काट दूँ नौकरी से। समझ गए? बता। चल। सुनत हस किरण? हाँ सूरज। बाती बात में घर भी पहुंच गेन किरण। हाँ सूरज। जा किरण, तोर बाबूजी तोर इंतजार करत होही किरण। ले जात हँव सूरज। ले बाय किरण। बाय सूरज। किरण! अरे मुंशी, ते पाँव परत हँव मुंशी। खुशी रह, धन्यवाद। हैदराबाद, इलाहाबाद। अई, ए का हरे मुंशी? ये नगद वाले आशीर्वाद हे। अई? अउ ना खुशी रह बस उधारी वाले एक ठे। अई? आ गे? हाँ मुंशी। ते हा मोर बर। अई, ए मुंशी देख रही तइसे लगथे, कहीं बाबूजी बता दिस गड़बड़ हो जाही। अई, ए मुंशी। अउ ते हा मोर बर। अई, तोला का होगे, एकदम गाना गात हस गा? लाश नहीं। अई, का चीज? बाबा जी के ठुल्लू। मुंशी? ला मुंशी, बैग में हाथ। अरे चौकीदार, भीतरी डहन दे, नहीं ते टूरा मन चिल्लात हे, देर लग जाही। चल। ले चल ना त मुंशी। तो बाबू बुला, चल। दाऊ जी। आ गे मुंशी। किरण आ गे। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह किरण। तोर पढ़ाई तो सब बढ़िया चलत ना किरण? हाँ बाबूजी। आए में कहीं परेशानी तो नहीं होइस ना बेटी? मोला तो कुछ परेशानी नहीं होइस बाबूजी। हो ही नहीं सके। ओतना दूर ले आहस। हाँ। जा घर तरफ आराम कर, खाना खा लेबे किरण। हाँ बाबूजी। जा किरण। ए मुंशी। ओए। एक काम करते, तुम घर में ध्यान लगा के देखते हो। हाँ। मैं थोड़ा गांव तरफ से घूम के आए थे, इसे सोचत रहे हूँ। हमला का हे, हम जैसन आप कहो। हाँ, ठीक है। हाँ। ले, देखो तो मैं गांव तरफ से आता हूँ। ले जाओ। बाबूजी, ए बाबूजी। हाँ किरण। बाबूजी, जब ले मैं शहर ले आहूँ ना, तब ले मोर घर में एकदम बोर लग गे गा। काहे ना किरण, ते शहर में पढ़ाई करत रहे, संगी साथी बहुत ज्यादा रहिस हे, अकेला हस घर में तो तोला सुन्ना करन लगत होही किरण। हाँ बाबूजी। ते गांव तरफ जा बेटी, अपन सहेली मन घर बैठ के आ जा, मन मार जही ओमे। मैं सहेली मन घर नहीं जाऊँ बाबूजी। तो तोर का विचार हे किरण? मोला ना हमर गार्डन ला, हमर घर ला एक बार अच्छा से घूम लेते बोलत रहे बाबूजी। ले ठीक हे किरण। हाँ। अब बहुत दिन बाद आहस तो घूम के देख ले, लेकिन जल्दी आ जाबे किरण, मैं गांव तरफ जात हूँ। हाँ बाबूजी। ले जा किरण। हाँ बाबूजी। चल दई, सूरज ह तो बोले रहिस हे, हमर घर में कोई भी सियान असन होही ना, तो देख के बताबे कहिके। गार्डन डहन ला घूमे त कोई नहीं दिखिस हे। हमर घर के लास्ट वाले रूम में जाके देखथों, अगर कोई भी होही ना तो सूरज ला बता दूँ। एदे सियान असन दिखथे, कहीं तो सूरज के बाबूजी नहीं होही ना। एक बार सूरज ला बुला लेथों। सूरज, ए सूरज। हाँ किरण। सूरज। हाँ किरण। बोले रहेस ना सूरज, हमर घर में कोई भी सियान असन होही, ते देख के बताबे कहिके। हाँ किरण। हमर घर के लास्ट वाले रूम ला देखेस सूरज? नहीं किरण। नहीं देखेस ना? नहीं किरण। उंचे सियान असन बैठे हे सूरज। ते सही कहत हस किरण। हाँ सूरज। अगर वो मोर बाबूजी होही ना किरण, हाँ। तो परेशान मैं जिंदगी भर नहीं भूल जाऊँ किरण। झन बोल ना सूरज। चल किरण, मोला बाबूजी से मिले के बहुत इच्छा होथे किरण। चल सूरज। ले चल किरण। हाँ किरण। ओ सियाना इही हरे सूरज। ओला के किरण? हाँ। वही तो मोर बाबूजी किरण। तोर बाबूजी हरे? हाँ किरण। ले जा मिल ले सूरज। हाँ किरण। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। कोन हस बेटा? अउ तैं मोला कैसे बाबूजी कहाथस? तैं मोर आवाज ला नहीं पहचानस बाबूजी, मैं तोर बेटा सूरज हूँ बाबूजी। सूरज, सूरज! हाँ बाबूजी। तैं हा कैसे बेटा? मैं तोला यहाँ छोड़ाए बर आए हूँ बाबूजी। तैं मोला छोड़ाए बर आए हस? तैं यहाँ से चले जा सूरज, यहाँ से चले जा। नहीं बाबूजी, मैं माँ ला वादा करके आए हूँ कि जब तक आप ला साथ में नहीं लाहूँ ना, तब तक वो घर में कदम नहीं रखूँ बाबूजी। यहाँ से चले जा बेटा, यहाँ से चले जा। ये तो बड़ा जालिम इंसान है बेटा, यहाँ से चले जा। नहीं बाबूजी, तैं चिंता झन कर बाबूजी, जैसे वो दाऊ तोला ए घर में लाए हे ना, वैसे खुद ब खुद तोला घर छोड़े बर ही बाबूजी। ठीक है बेटा, पर जो भी काम करबे, देख सुन के काम करबे बेटा। हाँ बाबूजी, ले बाबूजी, आराम कर बाबूजी। ख्याल रखबे बेटा। किरण। हाँ सूरज। तैं बोले रहिस ना कि सात जनम तक मोर साथ निभाहूँ करके। हाँ सूरज। तोर परीक्षा के घड़ी आ गे किरण। तैं मोला अइसे का परीक्षा देत हस सूरज? तोला मोर साथ मोर घर चलना पड़ही किरण। का? हाँ किरण, जब तक तोर बाबूजी ला एहसास नहीं होही कि अपन से बिछड़ के रहना का होथे, तब तक वो मोर बाबूजी ला नहीं छोड़ सके किरण। तैं सही कहत हस सूरज। तैं मोर साथ आए बर तो तैयार हस? हाँ सूरज। ले चल किरण। यही हमर छोटे से कुटिया किरण। तुम्हर घर तो बहुत सुंदर हे सूरज। ले किरण, तैं बाहर में इंतजार कर, मैं माँ ला मिल के आथंव किरण। हाँ सूरज। माँ। आई, आ गेस बेटा। हाँ माँ, पाँव परत हूँ माँ। खुशी रह गा। का सूरज? हाँ माँ। तैं तो तोर बाबूजी ला लानहूँ त घर में आहूँ कहे रहे बेटा, तोर बाबूजी कैसे नजर में नहीं दिखे गा? मैं तो बाबूजी ला नहीं लाए हूँ माँ। तैं हा तोर बाबूजी ला नहीं लाने हस, त तैं कोला धर के आए होबे कथों? मैं एक झन लड़की ला धर के लाए हूँ माँ। तैं काकर घर के लड़की ला लाने हस रे पागल? जैसे वो टूरी ल मोर घर में लाने, तैसे मोर घर ले निकल। नहीं माँ, मैं लड़की से मया करथंव माँ। लड़की से मया करथों कहि कहाथस? हाँ माँ। तोर पढ़ाई लिखाई में खर्चा करेंव 50-50 हजार, तेकर तोला खियाल नहीं हे। लड़की सन मया कर कहि कहाथस, हैं? एकरे बर मैं तोला परदेस में पढ़ाए बर भेजे रहेंव बेटा, हैं? वहाँ तक तो ठीक है, लेकिन तैं काकर घर के लड़की ला लाने? वो लड़की हे माँ, वो तो दाऊ जी के लड़की हे माँ। हैं? तो दाऊ के लड़की ला तैं काबर लाने हस बेटा? दगा किसी का सगा नहीं। तैं मोला गलत समझे हस माँ। पाँव बड़ा चाटा चतुरा के। तैं एक बार मोर पूरा बात तो सुन ले। नेह लगाए राजा घर मा, हमला तैं मरवाबे। तैं हमला जीते जी हत मरवा डारे बेटा। नहीं माँ। तैं अच्छा नहीं करे सूरज। नहीं माँ। माँ, वो लड़की मोर साथ दे बर हे माँ। अगर तोला मोर बात में विश्वास नहीं ना माँ, त ओकर से तैं खुद पूछ सकथस माँ। वो लड़की ला बुला बेटा। किरण। हाँ माँ। तोर का नाम हे बेटी? मोर नाम तो किरण हे माँ। तैं सूरज कहाथस ते सही बात हे यार? हाँ माँ, मैं सूरज के साथ दे बर आए हूँ माँ। साथ दे बर आए हस माँ, तक ठीक हे। चल बेटी भीतरी ना, तोला अपन घर में बेटी बरोबर रखहूँ किरण। ले चल माँ। ए मुंशी अउ चौकीदार ला तो बोले हंव मैं गांव तरफ से घूम के आत हूँ, घर में ध्यान रखहू। पता नहीं मन घर में कहाँ हे, घर इतना सूना सूना हे, कते तरफ काम में गे हे ते। अरे मुंशी, ए चौकीदार। जी, जी। अरे तुमन घर में ध्यान नहीं रखे हो, का काम में कहाँ गे हो पता नहीं चले। हमन हा? हाँ? हमन आड़ी बाड़ी डहर रहे हन। कहाँ रहे? आड़ी बाड़ी डहर। अरे बाड़ी डहर होही। हाँ, हाँ, हाँ। त बखरी तरफ तैं का काम करत रहे ओ तरफ? ओ डहर? हाँ? ओ डहर हमन कुम्हड़ा ल देखत रहेन, कोन चोरा के मत लेगे कहिके न रे। लेकिन सूरज ह दिखाई नहीं देत हे। सूरज ह? हाँ? वो बूड़ गे त कहाँ दिखही? अरे, जे हमर घर मेहनत मजदूरी करके अपन बाप के कर्जा छूटे में लगे हे, ओ सूरज के बात करत हूँ। अच्छा, मैं बादर में उठथे ते वाला कहत हों, सांझ के कहाँ दिखही? उही ल हम मन खोजत हन, कुम्हड़ा ल टोरवाबो कहिके, नहीं मिलत। अरे, त घर में नहीं हे, मैं तो समझत रहेंव तुमन ला कोई काम में भेजे होही, लेकिन घर में दिखाई नहीं देत हे, काम ला छोड़ के तो नहीं भाग गिस होही? हमन तुमन ला कहीं बूता तियार दे होही, हमन खोजत हन न रे। अरे, घर में दिखाई नहीं देत हे, काम ला छोड़ के भाग गे होही त अपन घर पहिली गिस होही मुंशी। हाँ, हाँ। चल ओकर घर जाथन, ओकर घर में पता करके आथन कि सूरज हे का। मैं नहीं जांव दाई हो। इहाँ रहय त वो टूरा अइसने तात तात रहय, ओकर घर जाबो ते भभक जही। हम जर भुंजाना नहीं है, हम बहाना मार के छुट्टी मांग लेता है। चौकीदार जाएगा अउ दाऊ जी जाएगा, हमको क्या करना? दाऊ जी। हाँ, चलो, चलथन त मुंशी। मैं नहीं जा सकों। अरे, अरे, जाके पता करके बस आना है, त काबर नहीं जा सकों बोलथस? मोर थोड़ा इमरजेंसी काम आ गे जी। अरे, का इमरजेंसी बताबे तब तो समझ में आही। मोर दादा मर गे जी। तोर दादा तो 5 साल पहले मरे। अउ जी गे रहिस। अउ जी गे रहिस। ते समझथस, तोर साथ नहीं देंव करके कुछ भी बहाना मार के छुट्टी मांगना चाहत हस। अउ अइसे बहाना मारत हस कि तोर सामने काम भी नहीं आत हे। अगर तोर छुट्टी चाहिए, तो मोर काम ला छोड़ के जीवन भर में छुट्टी लेके चले जा। नहीं, नहीं, नहीं। तोर जगह में कोई भी मुंशीगिरी करे, मोर कर तैयार है। नहीं, मैं तैयार हूँ। चुप है। तोला तो अभी भीतरी में डाल के ना गोली मार के खतम कर। चल ठीक है, जाना है ना? जाना है। तो चल, चलथन अउ पता करके आथन। चलो। अरे चौकीदार, ओए? ई घर हरे। ठीक है मुंशी। मैं चिल्ला के देखता। आवाज लगा के देखो, अगर सूरज होही तो मोला बुलाना। हाँ, हाँ। अरे सूरज, ए डहानू, भीतरी में काबर गे? अरे, ओए? मैं धीरे धीरे खींच के निकाल। रे सूरज! काय मुंशी? वो सही में गरम है रे। चल, दाऊ बलाथे। दाऊ बुलाथे? चल, काम ला छोड़ के आ। कौन करी? चल, दाऊ बलाथे। का कब चोरहा, मोला मारबे ते? चल। चल। ये, ये, ये। हो गे, हो गे। मैं तो ओ कथों गा। चुप है। एक आध लात अउ देहूं कथों गा। मैं रहन दे कथों गा। त चुप्पे खड़े रह कहाथों। दाऊ हमर घर आहे ना, तोला मोर घर बुला। चल ते चल। दाऊ ला बुला, बुला। चल। अरे दाऊ ला बुला। तोर नी चले। नी चले बेटा, नी चले। दुनिया भर गांव चलिस, ए टेपरू कर नी चलत हे। हमला चलाना भी नहीं है, वो दाऊ चलाए चाहे कुछ हो जाए। ये दाऊ जी। हाँ मुंशी। वो टूरा इहिंचे आहे। काम ला छोड़ के आगे हे। हाँ, उदे, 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 उदे। सूरज। हाँ दाऊ जी। ते हमर घर मेहनत मजदूरी कर, अपन बाप के कर्जा ला छूटहूं कहिके लगे रहे, लेकिन बिना बताए ते अपन घर आ गेस। मोर काम पूरा हो गे दाऊ। तोर काम पूरा हो जातिस तो हम तोला बता देतेन बेटा कि तोर बाप के कर्जा छूट गे, ते घर जा सकथस। त सुन दाऊ, जब तक तुमन मोर बाबूजी ला वापस नहीं करहू ना दाऊ, तब तक मैं तुम्हर घर के फूटी कौड़ी के काम नहीं करों दाऊ। तोर बाबूजी के बारे में बोलथस, तोला तो पहिली बताएन बेटा कि तोर बाबूजी हम नहीं जानन। झूठ पे झूठ, झूठ पे झूठ, झूठ पे झूठ। अउ कतना झूठ बोलहू दाऊ? मोला सब पता है कि मोर बाबूजी कहाँ अउ किस हालत में हे दाऊ। चौकीदार, मोर बाबूजी कहाँ अउ किस हालत में, मोला पूरा पता है बोलत हे। हाँ, हाँ। जब घर में काम करत हे तो रूम में तो नहीं भेजे रहे, अपन बाप ला देखिस होही तब पता, इतना जिद करत हे। हम नहीं जानन दउआ। अगर देखे होही मुंशी, गांव तरफ जाही अउ जाके बता दिही कि दाऊ बंदी बना के रखे अपन बाप ला। हो सकथे दउआ। हम तो गांव में मुंह दिखाए के लायक भी नहीं रहे मुंशी। हाँ, हम तो गांव में बदनामी हो जाबो। हाँ। एक काम कर मुंशी। जी। हमला ये गांव में बदनामी नहीं होना है। जी दउआ। अपन बदनामी से बचना है। तो? एक काम कर मुंशी, गला ल दबा के खतम कर दे, बाकी बदनामी से बच जाबो। इधर आ। ओए? जिंदगी में पहली बार दिमाग लगाए हे दाऊ। हाँ? अई नहीं, नहीं तो ओकर जतिक के धन दौलत सकलाय हे, हाँ? हमर दिमाग से सकलाय हे। हाँ, मुंशी। अगर मामला को खत्म करना है, हाँ? तो गला को दबा दो कथे। ऐसे? एमे देरी का करे के बात है? हाँ? चल दबा, चल, चल, दबा, दबा। हरामखोर, बोलत का हो, करत का हो, समझ में आथे तुमन ला? गला दबा के हो। अरे, त मोरे गला ला दबाए बर बोले हों। अरे, हमला बदनामी से बचना, ओकर गला ला दबा के ओला खतम कर बोले हों। बाज गया, चुकुल जा हो जाता रे। मोरे गला ला दबा के मारना चाहत हो? हम नहीं कहत हन, तुमन कहत रहे थे। जैसे बोलबे वो काम तो तुंहर से बराबर नहीं हो सकत हे। एक काम कर, सूरज ला पकड़ के रख, बाकी मोर ऊपर छोड़ दे काम। अभी सूरज ला पकड़ के रखहूं, इही कर खतम कर देथंव, बदनामी से बच जाबो। अरे छोड़, छोड़ बोला। अरे छोड़ लेना। अरे छोड़। अरे छोड़ बोला। ठीक से पकड़ के रख, बिल्कुल हाथ से छूटना नहीं चाहिए। अरे छोड़। नहीं जाए। एक, अरे छोड़। दो, अरे छोड़। और ये तीन। चौकीदार, ये टूरा तो वन पीस था, अब कैसा टू इन वन हो गया रे। किरण। हाँ बाबूजी। ते घर में कैसे आस किरण? मैं घर में कैसे आहूँ? मैं सूरज से मया करथों बाबूजी। किरण! दाऊ जी। हाँ मुंशी। मैं जान डरे हूँ। काला मुंशी? मैं जान डरेंव दाऊ जी। अरे काला जान डरे, एला बताबे तब तो। अइसने ला इलू इलू हो गे। हरामखोर, मोर बेटी ह मोर सामने बोलत हे, इतना कितना दिल में ठेस पहुंचत हे। अउ ते भी बात ला फिर जलात हस मोला। हम नी कहन दाऊ, अपन खिसियात हे। ये सब बात अपन बाप के सामने बोलथस, तो थोड़ा भी शोभा देथे किरण? ए दई, बिचारी के चुंदी उलझ गे। काली कोन लेबे? अरे, जे गरीब घर में ते रिश्ता बनाना चाहत हस, जेकर घर जब तक एक बार मेहनत मजदूरी नहीं करी, ओकर घर के खाना नहीं पके। अब उतना बड़ कहत लगे दाऊ के बेटी, अपन से बड़े खानदान में धूमधाम से शादी करूं, चल के तुम्हारे साथ। जा बाबूजी। झन जाओ, झन जाओ, घर नहीं तो। अरे जिद मत कर किरण, अभी जो गलती करत हस, बाद में तो पछताए लगही। तब समय बहुत देर हो जा रही, चल के तुम्हारे साथ। जा बाबूजी। बाबूजी, आज तोला अपन धन दौलत के अतका घमंड हे ना, आज मैं तोर धन दौलत किरण! थू, थू, थू। अरे भी धन दौलत ला लात मारत हस। अरे जेला मैं मोर बेटी एक झन के तोर बर कमा के रखे हूँ। अभी ते नादान हस किरण, दुनिया के बारे में तो कोई मालूम नहीं है। ते चल मोर साथ चल किरण। जा बाबूजी। बाबूजी, आज ते सूरज के बाबू ला बंदी बना के रखेस, सूरज ला नौकर बना के रखेस। आज तो तोर बाबूजी घर में शर्म। किरण! मत कहिबे, काली पापा कहिबे। सही बात बोलत हस किरण, मैं गरीब आदमी ला अपन पाँव के धुर्रा समझ के रौंदत रहेंव। मोर कर बहुत पैसा धन दौलत हे कहिके सब ला नीचा देखे के कोशिश करत रहेंव। मैं तो जबरदस्ती ओकर खेत ला अपन नाम करे के बावजूद भी अपन घर में बंदी बना के रख लेंव। ओकर बावजूद ओकर बेटा ला भी अपन घर में नौकर के काम करवाहूं। आज मोला पता चलिस, आदमी ल गांव में बराबर भाईचारा से रहना चाहिए, कोई ला छोटे बड़े नहीं समझना चाहिए। किरण। हाँ बाबूजी। त ते घर में खुश रह सकथस किरण? हाँ बाबूजी, सूरज मोला जैसे भी रखही ना, मैं ओकर साथ रहे बर तैयार हूँ बाबूजी। ले ठीक है किरण, अगर जबरदस्ती ले जाके कोई शादी के बंधन में दूसरा बांध भी दूं, तब के लइका मन अपन गलत कदम उठा के अपन जीवन समाप्त कर लेथे। ठीक है किरण, अपन घर में बंदी बना के रखे हूँ नारायण, ओकर पाँव में गिरहूँ, अपन गलती के माफी मांगहूँ, ये घर में तोला बहुत स्वीकार करहूँ। हाँ बाबूजी। ले ठीक है किरण। मुंशी। जी। एक काम कर मुंशी। कैसे? मोर से बहुत बड़े तो गलती हो गे। हो गे। मोला घमंड रहिसे मुंशी। हाँ। आज पता चलिस, एहसास होइस कि आदमी ल घमंड नहीं करना चाहिए। गांव में सब सन एकता से बराबर भाईचारा से रहना चाहिए। पहली सोचना रहिसे। एक काम कर मुंशी। जी। नारायण के खेत ला जबरदस्ती अपन नाम करे हूँ। हाँ। ओकर बावजूद ओकर घर में बंदी बना के रखे हूँ। हाँ। ओला बुला के लाते, ओकर पाँव में गिर के माफी मांगते हूँ, अपन गलती के प्रायश्चित करते मुंशी। ठीक है, अभी जात हूँ। ये बाबा नारायण। का होगे मुंशी? तोर दिन अच्छा दिन वाले। मोर दिन? तोर दिन बहुरने वाला है डोकरा। कथे ना, एक जगह घुरुवा के जगह घर बनथे, अउ घर के जगह तको घुरुवा बन जाथे। उही कथे दिन के बहुरई। ये का बोलत हस मुंशी, मोला काहीं समझ नहीं आत हे। नहीं समझ आत हे? नहीं आत हे। ते घर में चल, दाऊ तुहर घर आहे, सब समझ आ जाही। अरे भजवन नारायणी नारायणी नारायण, भजवन नारायणी नारायणी नारायण, भजवन नारायणी नारायणी नारायण। दाऊ जी। हाँ मुंशी। ए नारायण दास आ गे। नारायण। का बात हे दाऊ? मैं तोला अपन घर में बंदी बना के रखे हूँ, ओकर बावजूद भी जबरदस्ती तोर खेत ला अपन नाम कर ले हूँ, ओकर बाद भी तोर बेटा ला मोर घर में नौकर के काम करवा हूँ। आज मोला गलती के एहसास होत हे, मोर से बहुत बड़े भूल हो गे, त मोला माफी दे दे नारायण। वाह दाऊ, आज देख काकर से माफी मांगत हस दाऊ? दाऊ, तोला माफी मांगना हे ना दाऊ, ते दीदी, ये भैया, ये चार समाज से माफी मांग दाऊ, जेकर ते दिल दुखाए हे दाऊ। अगर एमन कोनो तोला माफ कर दिही ना, तो समझ जाबे दाऊ, ये नारायण दास घलो तोला माफ कर दिही दाऊ। सही बात बोलत हस नारायण, ए गांव में तोर अकेला के नहीं हे, गांव में गरीब जनता सबके दिल ला दुखा हूँ। हो सके ते मोला अइसे गलती मत करहू, अउ मोला माफी देहू, अउ आदमी सब सन बराबर भाईचारा से रहू, तहू मोला माफी दे दे नारायण। ठीक हे दाऊ। नारायण। हाँ दाऊ। मोर घर के बेटी ह तोर बहू बनना चाहत हे, बहू स्वीकार करबे ना नारायण? दाऊ, अगर लइका मन राजी हे ना दाऊ, तब के घर के बेटी ला अपन बहू स्वीकार करहूँ दाऊ। लइका मन ह तो राजी हे, लेकिन सियान होके नाते तोर का विचार हे, एला पूछना चाहत रहेंव नारायण। महूँ राजी हँव दाऊ। ठीक हे नारायण। मुंशी। हमला बने से लाड़ू खाए मिलही देता। ए मुंशी। ओए। अब नारायण ह तो बात ला मान गे हे, लेकिन ओकर घर में एक झन सियनहिन अउ हे। हाँ, हाँ, ओकर बीच में जाके बात ला रखते कि दाऊ अपन बेटी के शादी ला तुंहर घर में करे तैयार हे, ओकर का विचार हे, ओला पूछ के आते कथों मुंशी। दाऊ मान गे, डोकरी मान नहीं मानना है, अभी जाता हूँ। ये वो नारायणी। काय मुंशी, का होगे? अरे जय हो गौटनिन जय हो तो, पोको पोको से मिल तो, आधा ला तैं मोर बर दो। जय हो गौटनिन जय हो। गो, फोको फोको से मिल गो, आधा ला तैं मोर बर गो। त कइसे करथस रे अलकरहा? हमरे घर आके नाचत हवस। हमला एकदम नाचे नाचे ल भाथे ना। तोला नाचे नाचे ल भाथे, हम का दुख ला झेलत अभी मैं तोला बताहूँ, ते भी नाचे धर ले। कइसे? एकदम वो वाले में नाचबे ते तो, लेकिन था थई, था थई, थी वाले में। देख, तोर घर पहिली सूरज रिहिस दाई। हाँ। अब तोर घर नवा किरण होने वाला हे वो। होने वाला नहीं मुंशी, किरण हमर घर कब के आगे गा। तोरे कही कपटी डोकरी। मोला बता देते का घाव? भाई, तोला बता देते, अउ किरण ला धर के लेग जाते ता। नहीं लेगते हो। नहीं लेगते मुंशी। ते जइसने गरीब, तइसने महूँ गरीब। लेकिन का करबे, मालिक के आर्डर के सेती मोला सब ये करना पड़े, समझे? त सुन ना एक बात अउ। आई, का बात हे? दाऊ हे ना, हाँ? अपन टूरी के बिहाव तोर टूरा सन करे तैयार हो गे। आई, मोर बिहाव तैयारी ला बड़ दिन के करके रख डरे मुंशी। बिहाव तको तैयारी? आई ता। बढ़िया बात। अब महाराज के? महाराज के नहीं करे मुंशी। महाराज के नहीं करे ते चिंता झन कर दाई। आई, कइसे? महूँ पटेल समाज ले आथों। हाँ। मोरो में बगैर सकोचार के शादी बिहाव नहीं होय। अगर काकरो घर पटेल बंधु घर महाराज नहीं पहुंचे, ओकर घर के सकोचार ल मैं निकाल देथों। अइसे मुंशी, आज मोरो बेटा के बिहाव ला करत हों मुंशी। यस, मोरो बेटा के बिहाव के सकोचार ला ठिया पाड़ देते मुंशी। ओके, अब सुवारी, सुवारी। पर बात अइसन हे। कइसा? मैं दूसरा मन घर ला 200 लेथों। हाँ। अब ते आपसी आदमी हो गे। हाँ, मुंशी। ते 300 दे देबे कथों। 300 कथस मुंशी, इकट्ठा तोला मैं 3000 दूँ मुंशी। डोकरी के सिंग बाढ़ गे का हो? दाऊ घर के पूरा आने वाला हे। धन दौलत, आई टिकावन में तेकरे 3000 कथे। दे दे दादा, चार दे दे, हमला का करे के, हमर काम बनही। त एक काम कर, का काम हे? मंदिर हे ना, आई हाँ, हमर ओकर सब सामान ला निकाल। आई हाँ, मुंशी। दाऊ जी, अब बाबा, चलो मंदिर करा। सूरज, अब ए किरण, भीतरी डहन मत बरो, बहिरी डहन बरो बाबा। लावो। ला ना डोकरी जल्दी। एला धर रे बाबू। अउ दूसरा डहन अउ जाबे पड़े। हाँ। ये लइका के मुड़ी में डार। बन घूम घूम ले ओढ़ा, ठंडा लगत हे। एला ते धर रे बाबू। एला ते धर वो नीनी। अउ सुनो, मैं मंत्र के जाप करत हंव, ओकर बाद एक दूसरा घेंच में डारना हे। हरि ओम। ॐ गजाननमभूतगणातिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। ॐ सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। ॐ मंगलं भगवान् विष्णु मंगलं गरुड़ध्वज मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि हरि। राम रमापति करि ध्यान लेहू। साग नहीं रही ते दिन निरवा चटनी सनी खाहू। हमला का करे के हे? शादी संपन्न हो गे। बोलो राधा कृष्ण भगवान की। चलो एक लाई फोड़ो, ताली बजा देव। ब्रेक। मांग ला नहीं फरवा सोड़ा, ताली बजा। रहा ना वो। कहीं नहीं होय। हो जाथे एकाध घांव। अइसने मैं आधा पैसा दूं तोला। आधा ल मत देबे, मैं ज्यादा ले लूं। अब एकर गांठ जोड़ना हे। आई, हाँ। ते कहाथस नहीं भाई। त एकर फूफू हे टूरा के? नहीं हे मुंशी। तोर ननद? आई नहीं हे। त डोकरा के बहिनी थोड़ी ना। एके हरे हो? अरे, त अइसे कर न, मैं जोड़ देथों गांठ ल, पैसा दे देबे। मुंशी दे दूं। बन जाही। हाँ। अरे जनम जनम गांठ जोरे, ए सागा जनम जनम गांठ जोरे, ए सागा जनम जनम गांठ जोरे। जनम जनम गांठ जोरे, ए सागा जनम जनम गांठ जोरे, ए सागा जनम जनम गांठ जोरे। ए जोरे गा डोरी झन टूटे, ए सागा जनम जनम गा जुरे। ए दे जोर गा टूरी कन टूटे ए सागा जनम जनम। ए वो, ए दाई! आई, का नेंग अउ बाँचे मुंशी? धक्का लगत भीतरी डहन। आई, बिहाव बर में कतिक रेंगे दौड़े लगथे थम जान। अरे, तै डहन नेंग दस्तूर बाँचे तेला देख। अउ बाँचे मुंशी? ताव छूट गे, बिहाव अधूरा समझ। आई, मैं पैसा बलात हों, एक ठन घघरा लेके जाते, एक ठन झूमर लगा। ओला बाद में देखबो, ओ नेंग ला पूरा करना जरूरी हे। का नेंग हे, चल जल्दी। चले हाथ ला लमा। आई, मैं तो मेहंदी लगाहूँ। कोई बात नहीं, चल जाइए, यहू हाथ लमा। ऐसे कहीं नहीं लगा सोही, तोला कहीं नहीं लगा मुंशी। का हो गे? आई दाऊ के बाई रतिस दवई, तेकर सन में समधी भेंट ला करते, ते मोरे साथ समधी भेंट करत हस रे। मैं तोला ये कथों। हाँ? ये बबा हो गे, आई? ये दाऊ हो गे, हाँ? ये मन जोड़ी जोड़ी हो गे। ते एके झन, मैं एके झन त का प्रॉब्लम हे? वइसा नहीं बने मुंशी। टूरी जाति हा, टूरी जात से समधी भेंट ला करथे दई। टूरी जाति, टूरा जाति से नो? टूरी जाति हा, टूरी जात। त वइसने त कहा सन। अउ टूरा, टूरा सन। ऐसा? त पहिली बताना रिहिस ना। गड़बड़ सड़बड़ हो गे लखन सिंह रामचंद्र की इच्छा। दाऊ जी। हाँ मुंशी। आगे का करना हे तेला बता। अब आगे का करना हे बोलथस मुंशी? जी। ओतना बड़ घर में मैं अकेला। हाँ। अउ नौकर चाकर भी नहीं मिले ल धरे। जी। तो मैं कथों सबो कोई के परिवार बन के रहतेन। हाँ। मोर घर बार अउ खेती बाड़ी सबो ला संभालतिस कथों मुंशी। कइसे बाबा? अब तोला वो बने, अब ये मन पहिली बने हे कहात हे। बहुत दिन के मिले तब के बने हे। त एक करो, देरी नहीं करन, चलो चलथन दाऊ जी, चलो। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।